नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के चैनल में। तो संगी हो, आज के वीडियो हम बात करबो एक नया छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में। तो संगी हो, वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा और चैनल में नया हवा तो आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवा कि चैनल सब्सक्राइब जरूर करिहा। संगी हो, हाल फिलहाल में मैं एक वीडियो बनाए रहें, जे फिल्म के बारे में बनाए रहें, नवा बिहान। एक दिन पहले ही संगी हो एकर बारे में वीडियो डाले हवं, जेमा के मेन कलाकार मन ला आप मन आकाश सोनी जी दिखही। त एकर एक अउ नया फिल्म आत हवय, जेकर नाम हवय प्लस टू, जेला की बनात हवय शिव नरेश केसरवानी जी ह। संगी हो, एमा के स्टार कास्ट हवय आकाश सोनी अउ ऋचा शर्मा। संगी हो, आकाश सोनी जी के आप मन पहले भी फिल्म देख चुके होहा मन कुरैशी जी के साथ में, जे फिल्म आए रहिस हवय महूँ कुंवारा तहूँ कुंवारी। संगी हो, सुपरहिट होए रहिस हे मूवी, ओमा आप मन ला आकाश सोनी जी ह ओकर साइड कैरेक्टर में देखे मिले रहिस हवय, मन कुरैशी जी के दोस्त बने रहिस हे। संगी हो, नया फिल्म आत हवय प्लस टू, जेकर मतलब पोस्टर तो बहुत बढ़िया लगत हवय संगी हो, आप मन देख सकत हव, बहुत शानदार दिखत हवय। स्कूल लव स्टोरी के ऊपर म कहानी बन सकत हवय एकर, काबर कि स्कूल ड्रेस में जो फोटो दिखाए हवय बहुत बढ़िया हवय। बात करथन एमा के एक्ट्रेस के बारे में संगी हो, एक्ट्रेस के नाम हवय ऋचा शर्मा, जेला कि आप मन छत्तीसगढ़ी एल्बम में भी देख चुके होहा। दो तीन ठो ऐसे एल्बम बना चुके हवय जो वायरल भी हवय, मतलब बहुत बढ़िया बढ़िया गाना भी बनाए हवय। आप मन यूट्यूब में सर्च कर सकत हव ऋचा शर्मा सीजी सॉन्ग बोल के, त आप मन एकर एक्टिंग के जलवा ला देख सकत हव। तो संगी हो, फिल्म कब तक आही एकर तो अभी कोई अनाउंसमेंट नहीं होय, लेकिन लगथे कि अभी एकर पोस्टर लॉन्च करे गे हवय, तो एकर से पहले तो अभी नवा बिहान आने वाला हवय, जो कि नवंबर के महीना में होही। तो हो सकथे संगी हो, ये फिल्म ला 2023 में रिलीज किए जा सकत हवय। अभी तो कंफर्म डेट नहीं है, लेकिन जो भी कंफर्म डेट आही आप मन ला हमन के चैनल में अपडेट मिलत रहथे। चैनल सब्सक्राइब करके जरूर रख ले रहा। संगी हो, आप मन आकाश सोनी जी के मूवी ला देखे हवा धन नी, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। महूँ कुंवारा तहूँ कुंवारी आप मन ला कैसे लगिस तेला। संगी हो, मोला तो इंतजार है फिल्म के, काबर कि एमा के जो पोस्टर हवय वो बहुत बढ़िया लगत हवय, बहुत शानदार लगत हवय। और साथ में एमा के जो एक्ट्रेस हवय वो भी बहुत खूबसूरत एक्ट्रेस हवय, जेकर एल्बम वगैरह में भी बढ़िया बढ़िया काम करे हवय। तो संगी हो, फिल्म के अभी तो इंतजार कर सकत हवन, काबर कि अभी एकर तो कुछ अनाउंसमेंट वगैरह नहीं होए ज़्यादा कुछ। आज वैसे ऋचा शर्मा जी के बर्थडे ये, त आज एकर पोस्टर ला लॉन्च कर दे गया हवय बर्थडे गिफ्ट के रूप में दर्शक मन के लिए। तो संगी हो, पोस्टर ला तो आप मन ला दिखा देन, पोस्टर कैसे लगत है तेला आप मन कमेंट बॉक्स में हमन ला कमेंट करके जरूर बताहा। अउ आप मन ला बताना चाहत हवं संगी हो, छत्तीसगढ़ी के नया नया फिल्म के जानकारी हमन के चैनल में आत रहथे, त चैनल सब्सक्राइब जरूर रखे रहिहा, काबर कि छत्तीसगढ़ी के नया नया फिल्म के जानकारी आप मन ला हमन के चैनल में सबसे पहली मिल जथे। त फिर मिलथन अगले वीडियो में कुछ अउ नया फिल्म के जानकारी लेके, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।